ए साला कइसे करथे त मर जाही का रे? कइसे बे गोटली, काय करत हस रे साला अब्बड़ बेर ले? कोन ए? मिही हरों बे चुचरू साले। अरे, कइसे भाई, काय होगे? चल बे निकल ले ले तहन बताहूँ। काय करबे भाई, काली के बजार में कस के अब्बड़ अकन गुपचुप ला खा डारे हों, त पोकर्री होगे साले हा। बुलात हों। ये बेटी चंदा, आ रे, तोला ले बर आए हे दू झन टूरा मन हा। अरे, हाँ? कहाँ मर गे हस रे? चिटपोट नी करत हे दई। आवत हों, एक कन रुक ना। ले, काय होगे तेला बता मोर दई। अतना देर ले मैं चिल्लात रहेंव, कहाँ मर गे रहेस? ले दे टूरा मन तोला मांगे बर आए हे, जा एकरे मन सन। ये दे बेटा हो, ये दे ही मोर टूरी चंदा हरे, ले न लेगहू त लेग जाव। वइसे भी कुछु काम धाम तो आय नहीं टूरी ला। अब वो, हाँ? हमन ए चंदा के बात नी करत हन। हमन तो गांव में गणेश मढ़ात हन ना, तेकर बर चंदा मांगे ला हन। त ते घोटली, अरे बेटा घोटली, कहाँ जी? कइसे सुन्ना सुन्ना लागथे साला, कोनो नी दिखे घर में। अई कोन ए रोगहा चिल्लात तेन हा? अई ते हरस का बेटा चुचरू, ले आ बइठ बइठ घर डहन आ। मैं हा वो बइठे बर नी आहों बड़का दई। घोटली टूरा कहाँ हे तेल बता वो, काम रिहिस एक कन। अई घोटली ल पूछत हस या? ओहा तो बखरी डहन हागे ल गे हे, अब्बड़ बेर होगे नी आवत तेन हा। कहूँ वो बड़का दई, एकदम लफड़ जफड़ बोल देथस रे भाई। ले त मैं हा बखरी डहन ले आवत हों वो। ले न बेटा जा न उही डहन, काय करत हे रोगहा, देख के घलोक आबे। ए साला कइसे करथे त मर जाही का रे? कइसे बे गोटली, काय करत हस रे साला अब्बड़ बेर ले? कोन ए? मिही हरों बे चुचरू साले। अरे, कइसे भाई, काय होगे? चल बे निकल ले ले तहन बताहूँ। काय करबे भाई, काली के बजार में कस के अब्बड़ अकन गुपचुप ला खा डारे हों, त पोकर्री होगे साले हा। छी रे साले, बस्सागे तेन हा। अउ देख ना फेर साले ला, हागे ल बइठे हे अउ दरवाजा ल बंद नी करे हे। ले संगवारी हो, ए टूरा के हागत मुतत ले लाइक अउ सब्सक्राइब करके रखे रहा। या, कइसे रे भाई, खड़ेच हवस रे? तर रे साले। काय करबे भाई, बनेच पोकर्री होथे तेला। त साला नहीं तो कस के गुपचुप ल खाबे, त पोकर्री नी होही, त का होही बे? ले बता भाई, काय काम हे तेला? अरे साले, गणेश बइठारना हे नहीं ये साल? अरे बइठारेंगे ना रे मेरे भाई। हाँ त चल, मीटिंग में सब झन सकला गे हे, तिही बाचे रहेस त बुलाए बर आए रहेंव। हाँ त फेर चल ना रे पगला। हाँ जी, गुड मॉर्निंग। हाँ त आज के मीटिंग ला ए बर बुलाए हन, काबर की हाँ त हर साल जइसे हमर गांव के पारा मोहल्ला में गणेश भगवान ला बइठारना हे। चलो त फेर लुड़ू बुचू मन जाव अउ तैयारी में लग जाव। अगा सरपंच, त फेर गणेश बइठारे बर तो चंदा के जरूरत होही गा। हाँ त फेर ले न त रे बाबू, घरो घर जाके बने अब्बड़ अकन चंदा जुटाव। का हे फेर ए साल के गणेश एकदम भव्य रहना चाहिए भाई। ले न त फेर सरपंच, तोरे ले चालू करथन गा चंदा लेके। ले न त बाबू हो, पहिली सब घर ले आ जाव चंदा मांग के, अउ खंगही त बताहू रे भाई। त भाई गे रे भैया, इसने म हमन ला चंदा कहाँ ले मिलही? अब तिही ह सरपंच शुरू ले सहयोग नी करत हस, त हमन ला कहाँ ले मिलही रे भाई चंदा हा घरो घर जाके? ले बे, दे सरपंच अभी 2000 दिही, फट ले निकाल के देखत रह अभी, ये दे। अब ये दे रे बाबू, ले फेर देख के बने खर्चा करहू ना। ले बोलो गांव के सरपंच की जय। ले न त फेर मीटिंग तो होगे, अब चंदा मांगे ल कोन कोन जात हो तेल बताव रे भाई। हाव, अउ पोस्टर घलोक तो बनाए लागही हमर मंडली के अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव वाला। ले न त फेर तुमन एक ठन काम करो, तुमन तीनों झन चले जाव पोस्टर बनाए बर, अउ हमन डमरू सन जात हन चंदा मांगे बर। ठीक है ना बीड़ू, बन जाएगा। हाँ, अउ फेर बने ईमानदारी से चंदा मांगहू साले हो, ये टपकाना वपकाना नहीं है। चल बे साले बुलडोजर, हमन तोर असन नो हरन रे चोट्टा बानी के। ना रे डमरू। हाव भाई, कहीं आए भगवान के पैसा ल चोराबो रे। ले चलो बे, जाव अपन अपन काम में साले हो, हमू मन ला जान देवव। चल रे डमरू, सब पारा गांव में चंदा मांग के आना है रे मेरा भाई। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रात के अंगरी बता देना वो। अच्छा। ये डोकरी दाई वो, ये डोकरी दाई। अई, अउ कइसे बेटा हो, सब बने बने, काय बर आए हावो? हम लोग तो चंदा लेने आए हैं वो। अई, चंदा ले बर आहो या तुमन? ले रुक रुक बुलात हों। ये बेटी चंदा, आ रे, तोला ले बर आए हे दू झन टूरा मन ह। अरे, हाँ? कहाँ मर गे हस रे? चिटपोट नी करत हे दई। आवत हों, एक कन रुक ना। ले, काय होगे तेला बता मोर दई। अतना देर ले मैं चिल्लात रहेंव, कहाँ मर गे रहेस? ले दे टूरा मन तोला मांगे बर आए हे, जा एकरे मन सन। ये दे बेटा हो, ये दे ही मोर टूरी चंदा हरे, ले न लेगहू त लेग जाव। वइसे भी कुछु काम धाम तो आय नहीं टूरी ला। अब वो, हाँ? हमन ए चंदा के बात नी करत हन। हमन तो गांव में गणेश मढ़ात हन ना, तेकर बर चंदा मांगे ला हन। त तेहा चंदा मतलब अपन बेटी ल कहत रहेस वो? वाह, त अइसे कना बेटा हो, गांव में गणेश मढ़ात हो तेकर बर चंदा हरे कहिके, महू ह दई डर्रा गई थी। लेड़गी कतर के ताय मोर दई हा। ले दे बेटा हो, बने पूजा पाठ करहू अई। अउ आरती होही नहीं त हमू मन ला बुलाहू भई, भुलाहू जन। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। ले जाथन वो चंदा। कहाँ वो? कोन हे घर दान? कोनो नी दिखत हे। अरे बीड़ू, इस बार चंदा मांगने आए हैं करके पहले से बता देना रे बाप, नी ते फेर एकरो घर एक आध झन चंदा होही नहीं, तुही ल भेज दिही। हाँ बे, बने कहत हस रे डामर। अरे कोन हे वो? गणेश के चंदा मांगे बर आहन। काय, का होगे? गणेश बर चंदा मांगे बर आहन नोनी, तोर दाई बाबू हे तेला भेज वो। मोर माँ ह तो आजे तीजा गे हावे। जाओ तुमन 5 दिन बाद आहू चंदा ले बर। त घर में कोई सियान नइ हे काय वो चंदा दे बर? अउ बाबू ह तो खेत गे हावे। त कब आही नोनी तोर बाबू ह? ओ तो शाम कन आथे। ले रे भाई घोटली, ए नोनी बर दया लागत हे। चल दूसरा पारा जाथन, अब कइसे करबो? हव रे भाई, बने तो कहत हस। ले नोनी, जाथन वो हमन। हाँ ले न, त फेर ठीक हे, महू जात हों एदे पार्टी करे बर। अब सीधा मास्टरिन कन जाथन घोटली भाई, उही बने खसखस ले पइसा दे सकथे। वाह, एक नंबर डामर, बने कहत हस बे। अउ हमर मस्त शाम कन के पौवा पिए के जुगाड़ घलोक हो जाही। अरे चल ना तो मेरे भाई। मास्टरिन, कहाँ हस वो? अरे गुड्डू लोग, आओ आओ, बैठो बैठो। बैठे बर नी आहन वो मास्टरिन। तो क्या काम है गुड्डू, बताओ ना। ओ गणेश चतुर्थी आथे नहीं, तेकर बर चंदा मांगे बर आहन। अच्छा, ऐसा बात है क्या गुड्डू? रुको, अभी लाती हूँ मैं। कइसे घोटली भाई, लगत हे भारी अकन पइसा लाने बर गे हे मास्टरिन हा। चल बे, शांत रह, अभी सीसीटीवी कैमरा लगे होही तबे एकर घर मा। ये लो गुड्डू, इस बार अच्छा से बड़ा वाला गणेश भगवान बैठना चाहिए हमारे गांव में। अतना अकन पइसा, ओ भी चंदा बर? ठीक है ना मास्टरिन, ते चिंता मत कर, ए साल भव्य कार्यक्रम रखबो गणेश चतुर्थी बर। ठीक है ना गुड्डू, और कोई दिक्कत रहेगा तो बताना। अउ का दिक्कत रही मास्टरिन, ले चल ठीक है, त जावत हन नहीं। हाँ, त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ, त कोन कोन ए साल अपन पारा में गणेश बैठारत हे, कमेंट करके जरूर बताहू भाई हो। हाँ, त संगवारी हो, आज के वीडियो ला इही कर खतम करत हन, अउ पोला तिहार के गाड़ा गाड़ा बधाई एवं शुभकामनाएं। नंदिया बइला चलाएंगे रे मेरे भाई।